नमस्कार प्रणाम दोस्तों। हम बता दी कि आज 4 जुलाई के सावन चढ़ गइल बाटे। त रउरा लोग के इंतजार बा कि सावन के पावर स्टार के गाना कब आवताटे। त आज हम ओकरे बारे में बात करे वाला बानी। हम बता दी रउरा लोग के कि काल एगो पावर स्टार के गाना के पोस्टर रिलीज भइल बाटे, जवना सॉन्ग के नाम बाटे ए भोले बाबा। त रउरा लोग के इंतजार रहल बाटे कि पवन सिंह के सॉन्ग सावन के कब आवताटे। तो फाइनली पोस्टर रिलीज हो गइल बाटे और आज टीजर भी वो गाना के आवत बाटे। हम बता दी रउरा लोग के कि ए भोले बाबा सॉन्ग के लिखले बड़े विजय चौहान और म्यूजिक दिले बड़े विक्की बॉस। बहुत ही मस्त गाना बाटे, काहे से कि एगो वीडियो में विजय चौहान बोलले बड़े कर देंगे बेरा पवन भैया के साथे पंडित जी गाना आ रहल बा। बहुत ही खतरनाक गाना। हमके लागत है कि वो गाना बिहार, यूपी, झारखंड, जहाँ जहाँ भोजपुरी के सुनवैया हुए हैं, अरे वहाँ तक मॉरिशस, सूरीनाम, हर जगह वो गाना बाजी चर्चा में रही। बहुत पावरफुल सॉन्ग है पवन भैया के साथ। विजय चौहान के बात सुनला से ऐसा लागता कि एकरा पहले एगो सॉन्ग आई रहलाटे रोवेले रघुराई। तो ये भोले बाबा लागता कि रोवेले रघुराई के लेवल के सॉन्ग बाटे और बहुत ही प्यारा सॉन्ग बाटे, जौना में फीमेल सिंगर नहीं की, सिर्फ पवन सिंह के आवाज में आवत बाटे। ये भोले बाबा सॉन्ग के रोवेले रघुराई लेखा ऐसे हम बतावत बानी कि सेम भजन जैसन बैठ के वीडियो शूट कइल गइल बाटे, एकदम भजन लेखा लागता। एकरा चलते हम कहतानी कि पहले जौन गाना आई रहा रोवेले रघुराई, सेम वैसने गाना बाटे और भजन टाइप के बा और बहुत ही प्यारा सॉन्ग बाटे। तो हम रउरा लोग के बता दी कि गाना कब आवे वाला बा। तो अभी तक कि गाना के टीजर नइखे आइल, तो फाइनली आज एक गाना के टीजर आई और टीजर के साथ साथ रउरा लोग के टाइम बता दिया जाई कि काल कितना बजे इस सॉन्ग के रिलीज कल जी रउरा लोग के बीच में। तो काल खातिर रेडी रह जा, एक बार एक गाना के जरूर सुनी जा और बहुत ही प्यार दुलार दी जा।